समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनमिदं समर्पयामि लक्ष्मी सत्यनारायण स्वामिने नमः ओम वात्मने नमः हम आकाशत्वात्मने नमः लक्ष्मी सत्यनारायण नमः पुष्पं समर्पयामि यं वायुसत्वात्मने नमः लक्ष्मी सत्यनारायण स्वामिने नमः धूपं दर्शयामि ओम पट्टसूत्राणि विचित्राणि सुभामण्डलमण्डितीराजनदेवेशं देवेशं प्रतिगृह्यताम् लक्ष्मी सत्यनारायण स्वामिने पंचोपचार पूजाराधनं समर्पयामि भगवान् श्री लक्ष्मी सत्यनारायण स्वामिने नमः कल्पोक्त पूजाराधनं कर्तुः सत्यनारायण स्वामिने नमः द्वारपालकाक्षर विनियोगः ओम पूर्वद्वारे द्वारा श्री सत्यनारायण स्वामिने नमः द्वारपालकाक्षरं समर्पयामि लक्ष्मी सत्यनारायण स्वामिने नमः जलगन्ध अक्षत पुष्पाराधन प्रियताम् सत्यनारायण स्वामिने नमः बीज पूजाराधन विनियोगः ओम पीठस्य लोभागे आधार शक्ति नमः आदिपूर्णाय नमः दक्षिणे क्षीरोदये नमः सिंहाय नमः सिंहासनस्य आग्नेय कोणे कूर्माय नमः ओम दानाय नमः ओम वैराग्याय नमः ओम अनीश्वर्याय नमः ओम मूलाय नमः ओम नाराय नमः ओम पत्रेभ्यो नमः ओम केसरेभ्यो नमः ओम कर्णिकाय नमः ओम संसत्वाय नमः ओम ब्रह्मदशे नमः ओम ब्रह्मसे नमः सूर्यमण्डलाय नमः सूर्यमण्डलाधिपते ब्रह्मणे नमः सोममण्डलाय नमः सोममण्डलाधिपते विष्णवे नमः वह्निमण्डलाय नमः वह्निमण्डलाधिपते ईश्वराय नमः मध्ये श्रीलक्ष्मी श्रीसत्यनारायण स्वामिने नमः विधिः पीठपूजाराधनं समर्पयामि पीठदेवताभ्यो नमः जलगन्ध अक्षरपुष्पाराधनं धूपदीपाराधनं समर्पयामि लक्ष्मी सत्यनारायण स्वामिने नमः दिक्पालकाक्षर विनियोगः ओम इंद्राय नमः ओम अग्रये नमः ओम यमाय नमः ओम निरृते नमः ओम वरुणाय नमः ओम वायवे नमः ओम सोमाय नमः ओम ईशानाय नमः ओम लक्ष्मी सत्यनारायण स्वामिने नमः दिक्पालक देवताक्षरं समर्पयामि लक्ष्मी सत्यनारायण स्वामी देवताप्रीत्यर्थे अदं षोडशोपचार पूजाराधनां गतं भगवान् श्रीलक्ष्मी सत्यनारायण स्वामिने नमः ओम आगच्छ देवदेवेश तेजो राशे जगत्पते क्रियामानं मया पूजं ग्रहाण सुरदत्तमं सपरिवार श्रीलक्ष्मी सत्यनारायण स्वामी देवताभ्यो नमः आवाहयामि ओम नानारत्नसमायुक्तं कार्तस्वरः विभूषितम् आसनं देवदेवेश प्रीत्यर्थं गृह्यताम् लक्ष्मी सत्यनारायण स्वामिने नमः आसनं समर्पयामि पाद्यं ग्रहाण देवेश सर्वक्षेम समर्थको भक्त्या समर्पितं देवा लोकनाथनमोऽस्तुते श्री लक्ष्मी सत्यनारायण स्वामिने नमः पादारविन्दे पादयोः पाद्यं समर्पयामि ओम नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणीधर नमस्ते जगदाधार अर्घ्यं न गृह्यतां लक्ष्मी सत्यनारायण स्वामिने नमः इदमर्घ्यं समर्पयामि ओम लक्ष्मी सत्यनारायण स्वामिने नमः कर्पूरवासितं तोयं मन्दाकिमसमाहृतम् आचम्यता जगन्नाथ मया दत्तं मह्योक्तम् ओम लक्ष्मी सत्यनारायण स्वामिने नमः इदम् आचमनमिदं समर्पयामि लक्ष्मी सत्यनारायण स्वामिने नमः गंगा सरस्वतीरेव वैष्णवः नर्मदादेः तापे कोशे मया देववसीद परमेश्वर लक्ष्मी सत्यनारायण स्वामिने नमः इतिः सर्वापि सबलदां दत्तं हानिं समर्पयामि ओम इदं सर्वामेषमः वरदां लक्ष्मी सत्यनारायण स्वामिने नमः पंचामृताभिषेकसार पूजाराधन विनियोगः
प्रसन्नः केशराकं महिमानसुजम् ॐ इदे कृत्वोदयदानं समर्पयामि लक्ष्मी सत्यनारायणस्वामिदेवताभ्यो नमः सत्यनारायणस्वामिदेवताभ्यर्थं गत्वं सर्वावेशमहानदान् ॐ भगवान् श्री लक्ष्मी सत्यनारायणस्वामिदेवताभ्यो नमः सर्वभूषादिके सौम्ये लोकयज्ञानिवारणे मयोपवादिते दुर्गं वासुदेवगृहीताम् भगवान् श्रीलक्ष्मी सत्यनारायणस्वामिदेवताभ्यो नमः अभिषेकस्नानं वस्त्रं समर्पयामि श्रीकण्ठं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनां सरश्रेष्ठं गन्धचन्दनं भगवान् श्रीलक्ष्मी सत्यनारायणस्वामिने नमः गन्धचन्दनं समर्पयामि ॐ देवदेवाः नमस्ते सूत्राहिमां भवसागरादि ब्रह्मसूत्रं सूत्रीयहं ग्रहाणपुरुषोत्तमां भगवान् श्रीलक्ष्मी सत्यनारायणस्वामिने नमः यज्ञोपवीतं धारयामि ॐ सर्वशालीय श्वेताचन्द्रार्वान्मल्लाशुभग्रहाणां सत्यदेवेश पुराणपुरुषोत्तमाः लक्ष्मी सत्यनारायणस्वामिने नमः अलङ्कारणार्थे अक्षतं समर्पयामि ॐ हरिद्रा स्वर्णवर्णाभा सर्वसौभाग्यदायिनी सर्वालङ्कारमुख्याः अतिदेवित्वं प्रसीयताम् सत्यनारायणस्वामिने नमः हरिद्रापूर्णं समर्पयामि ॐ उदितारुणसङ्काशं तपापद्मसंनिभं श्रीमन्तं भूषणार्थाय सिन्दूरं प्रसीयताम् श्रीः लक्ष्मी सत्यनारायणस्वामिने ॐ कालसर्वितं दिवं गङ्गनविदः सुरेश्वरी हस्तालङ्कारणार्थाय देवितं प्रगीयताम् इदे गङ्गनं समर्पयामि कज्जलं कामिकं रम्या कामिनी कामसम्भवं नेतयो भूषणार्थं च कज्जलं प्रगीयताम् कज्जलं समर्पयामि माङ्गल्यदन्तमणिविषयुक्ताः फलविराजितं कण्ठस्य भूषणार्थाय कण्ठसूत्रं प्रगीयतां कण्ठसूत्रं समर्पयामि नानावर्णशोभाज्यं नानारत्नोपशोभितम् अर्पितं च व्याधिवितारावत्प्रतिहितां ताडवस्त्रं समर्पयामि अलङ्कारं नामहयादेवे स्वर्णेन निर्मितां एतं तव देवेशभूषणं गृहीताः नानाः आभरणं समर्पयामि ॐ भगवान् श्रीलक्ष्मी सत्यनारायणस्वामिने नमः पूजां सेवनीकानि सुगन्धेमालित्याद्रवे प्रभो मया ऋतानि पूजार्थपुष्पाणि गृहीताम् नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि लक्ष्मी सत्यनारायणस्वामिदेवताभ्यर्थं वदामि अङ्गपूजाराधनं च करिष्यामः ॐ सत्यदेवाय नमः पादौ पूजयामि ॐ सत्यात्मने नमः कल्पो पूजयामि ॐ सत्यहृदये नमः जाह्नवे पूजयामि ॐ सत्यसङ्कल्पाय नमः जङ्घे पूजयामि ॐ सत्याधीशाय नमः भूरोर्पूजयामि ॐ सत्यरूपाय नमः गुह्यं पूजयामि ॐ सत्यशैल्याय नमः जगनं पूजयामि ॐ सत्यवर्माय नमः कटिं पूजयामि ॐ सत्योधराय नमः निधनं पूजयामि ॐ सत्यधराय नमः हृदयं पूजयामि ॐ सत्यकामाय नमः पाशो पूजयामि ॐ सत्येष्टाय नमः कृतरेशं पूजयामि ॐ सत्यपरायणाय नमः स्कन्धौ पूजयामि ॐ सत्यशौर्याय नमः बाहून् पूजयामि ॐ सत्यवक्षाय नमः हस्तान् पूजयामि ॐ सत्यसन्तुष्टाय नमः कण्ठं पूजयामि ॐ सत्यवेदाय नमः वदनं पूजयामि ॐ सत्याश्रिताय नमः नासिकां पूजयामि ॐ सत्यशर्माय नमः श्रोत्रे पूजयामि ॐ सत्यपूर्णाय नमः नेत्राणि पूजयामि ॐ सत्यौषधाय नमः भ्रूः पूजयामि ॐ सत्यानन्दाय नमः भ्रूमध्यं पूजयामि ॐ सत्यवपुषे नमः ललाटं पूजयामि ॐ सत्यग्रहरूपिणे नमः शिरः पूजयामि भगवान् श्रीलक्ष्मी सत्यनारायणस्वामिने नमः अङ्गपूजाराधनं समर्पयामि लक्ष्मी सत्यनारायणस्वामिदेवताभ्यर्थं वदा जलगन्ध ॐ नमो स्कन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षीरोर्वाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः लक्ष्मी सत्यनारायणस्वामिने नमः अङ्गपूजाराधनं समर्पयामि तदा पत्रपूजाराधनविनियोगः ॐ सत्यदेवाय नमः तुलसीपत्रं समर्पयामि ॐ सत्यात्मने नमः जाजीपत्रं समर्पयामि ॐ सत्यदेवाय नमः चम्पकापत्रं समर्पयामि ॐ सत्यसङ्कल्पाय नमः बिल्वापत्रं समर्पयामि ॐ सत्याधीशाय नमः दुर्वायुपत्रं समर्पयामि ॐ सत्यारूपाय नमः सेवन्तिकापत्रं समर्पयामि ॐ
ओम सत्यसेव्याय नमः मृगावत्रं समर्पयामि। ओम सत्यौषधाय नमः दवनावत्रं समर्पयामि। ओम सत्याधर्माय नमः करवीरवत्रं समर्पयामि। ओम सत्यकामाय नमः मातीवत्रं समर्पयामि। ओम सत्यकामाय नमः सत्येश्वाय नमः मल्लिकावत्रं समर्पयामि। ओम सत्यपरायणाय नमः यदुवन्तिकावत्रं समर्पयामि। ओम सत्यशौर्याय नमः पवारगवत्रं समर्पयामि। ओम सत्याध्यक्षाय नमः पारिजातवत्रं समर्पयामि। ओम सत्यसंतुष्टाय नमः दाढीवत्रं समर्पयामि। ओम सत्यदेवाय नमः प्रदलीवत्रं समर्पयामि। ओम सत्याच्युताय नमः देवदानवत्रं समर्पयामि। ओम सत्याभ्रमाय नमः शमीवत्रं समर्पयामि। ओम सत्यपूर्णाय नमः सूतवत्रं समर्पयामि। ओम सत्येश्वराय नमः आमलवत्रं समर्पयामि। ओम सत्यानन्दाय नमः वटवत्रं समर्पयामि। ओम सत्यवपुषे नमः कमलावत्रं समर्पयामि। दुःखितं ब्राह्मणं दुष्टभगवान् ब्राह्मणप्रियः वृत्तब्राह्मणरूपत्वं प्रवच्चा विजवाजरात् किमर्थं प्रवशे विप्रं महिं नित्यं सुदुःखितः तत्सर्वं श्रोतुमिच्छामि सत्यरामविजयत्तमः ब्राह्मणोवाच ब्राह्मणोऽतिदरिद्रोऽहं कृष्णार्थं मे प्रमेमहि उपायं निधिजामासकृपयः कलय प्रभो वृद्धब्राह्मणोवाच सत्यनारायणो विष्णोर्वाञ्छितार्थफलप्रदः तस्य पूजनं विप्रः दृष्ट्वा व्रतमस्तमम् यत्कृत्वा गत्वा पश्यतं तत्र नारायणस्य च उपविश्यकृतं कृत्वा रात्रिविपि प्रसादवक्त्रं यतो राहुतं भजे माता कलावतीं कन्यां प्रजामासवयवत पुत्री रात्रौ सदा पुत्रकिन्ने मनसोर्तके कन्या कलावती प्राह मातरं प्रतिसत्वरं द्विजालये समादृष्टवाञ्छितं तत्योपकन्यवादनं कृतं समुद्यता सामुदातनुखार्या सत्यनारायणस्य च वृतं चक्रे शैव साध्येवं भवेतुर्नीतः भर्तृजामाशुकमाकाशेतं समादरम् अपराधं च मे प्रजासमुदं वर्धयेः हृदयरामे दृष्टोऽसौ सत्यनारायणः प्रभुः दर्शयामास चन्द्रकेतुं प्रभोत्तमम् स्वरन्तो वन्दना भोजया प्रातः त्यागलो चेतुनाशेषं शराजपुत्रकम् एवमाभाष्य राजानहं नानकं भवतु प्रातवासमय राजा सुनीतः उपविश्वामध्ये प्राह स्वप्नं जलं भजे बद्धौ महाजनं शीघ्रं वडीतो महाजनं समनीरमदग्रे प्राहुते विजयान्विता आज्ञोत्तोरिकरमुखराज ततो महाजनो चन्द्रकेतं प्रभोत्तमम् परन्तु पुरुत्तानुमोदनं भयो राजानेक्षुतप्रमादराधरं सर्वं तदेव देवात्माकं महात्ममिदानीं नासदेवयं तदा निगडसञ्जाङ्गं क्षौरकर्मात्यकारे वस्त्रालङ्कारं दत्तपरितोषर्वचदौ पुरस्कृत्यो निक्षत्रो वचसा दोषेद्विषं पुरानीकृतवान् भवादो राजा गच्छातो निराशम् राजानां पणिवत्याः प्रसादतः इति श्रीस्कन्दपुराणे देवाग्रन्थेः लक्ष्मी सत्यनारायणव्रतायाः तृतीयोऽध्यायः लक्ष्मी सत्यनारायणव्रताभ्यो नमः ॐ नमो नारायणाय नमो नारायणाय नमो नारायणाय लक्ष्मीनारायणाय
सत्यदेवेन तत्सर्वं नाशितं मम निश्चितम् अतःत्रैव गच्छामि यत्र देवस्य पूजनं मनसा त्वविनिश्चित्य हो गोपा सत्यदेवस्य पूजां गोपगणे सह भक्तिश्रद्धान्वितो धनपुत्रान्वितो भवेत् इह लोके सुखं भुक्त्वा चान्ते सत्यपुरं वयौ या इदं कुरुते सत्यप्रथमं परमाः दुर्लभं शृणोति च कदां पुण्यः
शान्तिः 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 ध्यायेत् सत्यं गुणातीतं गुणत्रयासमन्वितं लोकनाथं त्रिलोकेशं कौस्तुभाभरणहरें नीलवर्णं पीतवासं श्रीवत्सवदभूषितं गोविन्दं गोकुलानन्दं ब्रह्माद्वैरविपूजितां लक्ष्मी सत्यनारायणाय नमः प्रार्थयामि। ನಮ್ಮ ಮಾತೆಲ್ಲ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ. ನಾನು ಕೊಂಡ ಕಲಿಯುಗಗಳು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರನ ಪೂಜೆ ನಿಜವಾದ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರನ್ನ ಅವು ನಮ್ಮ ಇಲ್ಲಡಾವಡು ಅತ್ತಂಡ ಸಾಮೂಹಿಕವಾದ ಆವಡು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರನ ಪೂಜೆ ಅಂದುಕೊಂಡ ಅವೊಂದು ವ್ರತ ನಿಜವಾದ ನಮ್ಮ ಸಾಮೂಹಿಕವಾದ ಕೇವಲ ಒಂಜಿ 100 ರೂಪಾಯಿ 105 ರೂಪಾಯಿ 200 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟು ಒಂಜಿ ರಶೀದಿ ಮಲ್ತದ ಆ ಪೂಜೆಗೆ ಬರೆಪಾದ ನಮ್ಮ ಒಳ್ಪುಣ ಅಟ್ಟನೆ ಅಂದನ್ನ ಅಂಡಲ ಆ ಸಾಮೂಹಿಕವಾದ ಪೂಜೆಗೆ ಪುನಾತ್ಮಲ್ಲ ವಿಶೇಷ ಫಲ ಬೇಗ ಒಳ್ಪಲಾಯಿತು. ಯಾಕೆಂದ್ರ ಅಲ್ಪ ನಮ್ಮ ಮಾತೆಲ್ಲ ಒಟ್ಟುಗೂಡು ಆ ಭಗವಂತನ ಏಕಮಾತ್ರ ನಮ್ಮ ಭಕ್ತಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅಂಜಾತೆ ಆ ಸಾಮೂಹಿಕವಾದ ಚಿತ್ತನ ಪೂಜೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರನ್ನ ವ್ರತ ಮಲ್ಕೊಂಡು ದಯಕೊಂಡ ಆ ಕೇವಲ ನಮ್ಮ ಚೀಟಿ ಬೊಕ್ಕ ಪ್ರಸಾದಕ್ಕೆ ಅವು ವ್ರತ ಮಲ್ತದೆ ಆ ಪ್ರಸಾದನ ಪಡೆಪುನಕ್ಕೂ ನಮ್ಮ ದಯಕೆಂಡ ಒವೇ ಒಂಜಿ ನಮ್ಮ ಪೂಜೆ ಮಾಡ್ಕೊಂಡಲ್ಲ ಐಕೊಂಜಿ ಅರ್ಥಪೂರ್ಣವಾದಿಕೊಂಡು ಹೊರತು ಕೇವಲ ದಾನ ಸಂಘಟನೆ ಈ ಕ್ಷೇತ್ರದ ಪಂಡೇರು ಕೊಂಡದ ನಮ್ಮ ಒಂಜಿ ಚೀಟಿ ಮಾಡ್ಕೊಂಡ ಅದು ಪ್ರಸಾದ ಪಡೆಕೊಂಡು ನಾವು ಆವೇರೆ ಬಲ್ಲಿ ಅಂಚಾದೆ ಈ ಪೂಜೆದ ಫಲನು ನಮ್ಮ ಮಾತೆಲ್ಲ ಪಡೆಯುವುದು ಆ ಉದ್ದೇಶಪೂರ್ವಕವಾದೇ ಬಹುಶಃ ಈ ಕ್ಷೇತ್ರದ ಆ ಸಾಮೂಹಿಕ ಸಾರ್ವಜನಿಕ ಈ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮುಳು ನಡತೊಂದು ಶಾಸ್ತ್ರಡೊಂದಿ ಪಾತ್ರಗಳು ತೇನ ವಿನ ತೃಣಮಪಿನ ಚಲತಿ ಪಂಡ ಗಾಳಿ ಬರಂದ್ರೆ ಒಂಜಿ ಪುಲ್ಲುಗಡ್ಡಿಲ ಪಂದ್ಯರ ಸಾಧ್ಯತೆ ಅಂಚ ಅಂಚನೆ ದೈವ ಸಂಕಲ್ಪದ ಅಂತ ಈ ಭೂಮಿಗೆ ಬಿಟ್ಟು ಓಳಾಕು ಆ ದೈವ ಸಂಕಲ್ಪದ ಆವರಣೆ ಬಹುಶಃ ಈ ಕ್ಷೇತ್ರದ ಈತು ವರ್ಷಗಳು ನಿಂಚಿಲ್ಲ ಈ ಒಂದು ಸಾರ್ವಜನಿಕ ಪೂಜೆ ನಡತೊಂದು ಅಂಚಾದು ಈ ಇದೇ ಮೂಲ ಪೂಜೆ ನಡತೊಂದಲ್ಲ ಮಲ್ಲಜ್ಜಿ ಬಯ್ಯಾಡು ಏನು ಮಾತ್ರ ನಮ್ಮ ಪೂಜಾ ಸಂಕಲ್ಪ ಮಲ್ಕೊಂಡ ನಮ್ಮ ಪುಡ್ಪುಡ್ದೆ ಆ ಉಪಹಾರದ ಸೇವನೆ ಮಲ್ಕೊಡು ಮಧ್ಯಾಹ್ನದ ಬೆಳ್ತಿಗೆದ ಊಟ ಸೇವನೆ ಮಲ್ಕೊಡು ಈ ಪೂಜೆ ಆದ ತಕ್ಷಣ ನೋಡು ಏನಿ ಆ ಉಪಹಾರ ಉಂಡು ಅವರದ್ದು ಅವರ ಅಡಿಗೆ ನಮ್ಮ ವ್ರತ ಹಾಕೊಂಡು ಆ ವ್ರತದ ಅವರ ಭಗವಂತನ ವಿಶೇಷವಾದ ಚಿತ್ರ ಅನುಗ್ರಹ ನಮಗೆ ಫಲಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುವುದು. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಅಮೈನಿ ವಲ್ಪಾಯಿನ ಚಿತ್ತನೆ ಪೂಜೆದ ಅವರ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರನ್ನ ಕಥೆಕ್ಕೆ ಪಡ್ಕೊಡು ಆ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಲ್ತುಂಡದಾನೆ ಆ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಲ್ತುಜಿಂದದಾನೆ ಆ ಪೂಜೆದ ಪ್ರಸಾದವನ್ನು ತಿರಸ್ಕಾರವಂತುಂಡದಾದ ಹಾಕೊಂಡು ನಿವಾತ ಆ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರನ್ನ ಪೂಜೆದ ಕಥೆ ನಮக்கு ತಿಳಿಯುವುದು. ಕಾಶಿದ ಊರುಡು ಬಡವೆಯಾದು ಸಕಲ ದುಃಖ ದಾರಿದ್ರ್ಯ ಇತ್ತಿನ ಚೇತನ ವಿಪ್ರೋತ್ತಮೇಲೆ ಶತಾನಂದ ಬ್ರಾಹ್ಮಣರೇ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರನ್ನ ವ್ರತವಂತದ್ದು ದುಃಖ ದಾರಿದ್ರ್ಯನು ಮಾತ ದೇವರ ದೂರಮಲ್ಪಾದು ಸುಖಿಯಾದರೆ ಬದುಕು ಬಾಳಾದ ನೆರೆಪಾದೆ ಅಂಚನೆ ಕನಕಮಾರದು ಜೀವನ ಮಲ್ಪನ ಚಿತ್ತನಾಯವರಿ ದರಿದ್ರತೆ ಇತ್ತಿನಾಯಿಲ್ಲ ದುಃಖ ಇತ್ತಿನಾಯಿಲ್ಲ ಆಯಲ ನಾಲಿಲ್ಲ ನಟ್ಟದಲ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ವ್ರತ ಮಲ್ಪದು ಆಯಲ ಭಗವಂತನ ಪೂರ್ಣಾನುಗ್ರಹನ ಮಾತ ಪಡೆತೆ ಅಂಚನೆ ಸರ್ವ ಸುಖ ಸಂಪತ್ತು ಸೌಭಾಗ್ಯಗಳ ಪಡೆದು ಕಡೇಕ ಇಹಲೋಕದ ಸುಖಲ ಪರಲೋಕದ ಮುಕ್ತಿಲಾಯಕ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ ಅಂಚನೆ ಉಲ್ಕಾಮುಖಿ ಪಡ್ಕೊಳ್ಳೋ ಒಂದು ಅಗಸೆಲ ఆయన ధర్మపత్ని ఆయన చెప్పిన భద్రశీల ಸಂತತಿದ ಸೌಭಾಗ್ಯ ಬೋರ್ಡಂಪಿನ ಅಪೇಕ್ಷೆ ಪ್ರಕಾರ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ವ್ರತನು ಸಂಕಲ್ಪವಂತರು ಅವಳದ ಅವರ ಸಂತತಿದ ಸೌಭಾಗ್ಯ ಪಡೆಯನಗಳು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ವ್ರತವಂತರು ಅಂಚನೆ ಆ ಒಂದು ಊರದ ಆ ಅಂಚನೆ ಅಡಿಗೆ ಪೂಜೆದ ವ್ರತವಂತರಂಚಿತರ ಸಂದರ್ಭ ಮಹಾಪೂಜಾಪನ ಕೊಡ್ತಳು ಒಂದು ಬೇರುದಾಯ ಬರ್ಪೆ ಸಾಧು ಪಂಡದಾಯನ ಪುದರು ఆయన ಲೀಲಾವತಿ ಧರ್ಮಪತ್ನಿ ಆಳೆಗಳ ಒಂದು ಸಂಸಾರದ ಒಂದು ಸಂತತಿ ಸೌಭಾಗ್ಯ ಇದ್ದ ಭಾರೀ ಮಲ್ಲ ದುಃಖ ಜೀವನ ಅಂಚ ಆದು
ಈ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಪೂಜ್ಯದ ಸಪಾದವಕ್ಷ ಪ್ರಸಾದವತ್ತೊಂದು ಖಂಡಾಧಿಪತಿಯೇ ಗುಡೇರಿ ಸ್ನಾನಾದಿ ಶುಚೀಭೂತಿರಾದ ಭಗವಂತನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೇವೆ. ಸಪಾದವಕ್ಷ ಪ್ರಸಾದವತ್ತೊಂದು ದೇವರೇ ಎಂಕ್ಲೆಗಳ ಇದು ಸಂತತಿಯ ಸೌಭಾಗ್ಯದ ಬಲಪುರದ ಎಂಕ್ಲ ಇಷ್ಟಾಪನು ಕೈಗೂಡಾದ ಕೊರೆಯಲ್ಲ ಇದನ್ನ ವ್ರತ ಮಲ್ಪುವ ಅಂದು ಭಗವಂತನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೇವೆ. ಅವೆಳದ ಅವರ ಅಕ್ಲೆಗಳ ಸಂತತಿಯ ಸೌಭಾಗ್ಯದ ಫಲಾನು ಲೀಲಾವತಿ ಒಂದು ಪೊಣ್ಣು ಬಾಲೆಗೆ ಜನ್ಮ ಕುಡಿಯಲು ಆ ಬಾಲೆಗೆ ಕಲಾವತಿ ಪಡೆದ ಕುದರ್ದಿಯಲ್ಲಿ ಆ ಬಾಳೆ ಭಾರೀ ಪೊಣ್ಣುಡು ಗುಳೆ ಒಂದು ಬರ್ಕೊಂಡು ಕಡೆಯಕ್ಕೆ ಮದುವೆ ಮಾತ ಮಲ್ಪನ ಪ್ರಾಯ ಪ್ರಬಂಧಳಾಪಿನ ಪುಟ್ಟು ಮಗಳಿಗೆ ಮಧ್ಯ ಮಲ್ಪನ ಆಲೋಚನೆ ಬರ್ತದಲ್ಲ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಪೂಜೆ ವ್ರತ ಮಲ್ಪ ಮಲ್ಪ ಮರಪಿದೆ. ಅವರಿಗಾದ ಅನೇಕ ಗಂಡಾಂತರಗಳ ಕಷ್ಟಗಳ ದುಃಖ ದರಿದ್ರಗಳ ಒಳಗಾಟೆ ಕಡೆಯಕ್ಕೆ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ವ್ರತವಂತುದೇ ಅಕ್ಲಿಗೆ ಬರ್ತಿರ ದುಃಖದಾರಿದ್ರ ಮಾತ ದೂರಾಣರು ಅಂಚನೆ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಸಪಾದಭಕ್ಷರ ತಿರಸ್ಕಾರವಂತಿನಲ್ಪ ಅಂಗಧ್ವಜೆ ಪಂಪರಂಚಿತ್ತನ ಅರಸು ಕಷ್ಟ ನಷ್ಟಾದಿ ಗಂಡಾಂತರದ ದುಃಖ ದರಿದ್ರಗಳತ್ತದೆ ಕಡೆ ಕಾನಗ ಆ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರನ್ನ ಪೂಜೆಯ ತಿರಸ್ಕಾರವಂತನ ಫಲ ಪ್ರಸಾದದ ತಿರಸ್ಕಾರವಂತಿನ ಚೇತನ ದುರ್ನಿಮಿತ್ತಳೆ ಆ ಅರಸು ಅನುಭವಿಸಿದ ಚೇತನ ಅನೇಕ ಕಷ್ಟ ನಷ್ಟಾದಿ ದುಃಖದಾರಿದ್ರ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ವ್ರತವಂತರದ ವರ್ಣೆ ಆ ಮಾತ ದುಃಖದ ಕ್ಷಣವಾಗ್ಬಿಟ್ಟು ಪರಿಹಾರ ಆಗ್ತದೆ. ಅಂಚಾದು ಊರು ಗ್ರಾಮ ರಾಜ್ಯ ರಾಷ್ಟ್ರ ಸುಭೀಕ್ಷಾವಳು ನಾಂಡ ನಮ್ಮ ಮಾತೆಲ್ಲ ಒಗ್ಗಟ್ಟಾದ ನಮ್ಮ ಮಾತೆಲ್ಲ ಸಾಮೂಹಿಕವಾದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಆ ಮೂಲಕ ಏನಿತ್ತು ನಮ್ಮ ಒಳಪಾಯಿ ಚಿಂತನ ಆ ಸಾಮೂಹಿಕ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಪೂಜೆದಾವರ ಆ ಏರಾಯನ ಗದ್ದುಗೆಡ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಸಪರಿವಾರ ಸಾಂಗಸಹಿತವಾಗಿ ಆ ಸುಪ್ರಸಂಧ್ಯರಾದ ನಮ್ಮ ಮಂತ್ರನ ಚಿತ್ರನ ಮಾತ ಪೂಜೆಯನ್ನ ದೇವರ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿಕೊಂಡು ನಾನಾಂಗಲ ಅಪರಾಧಿತನ್ನ ಕ್ಷಮೆನ ಕೊರದು ಈ ಕ್ಷೇತ್ರಾಡಳಿತ ವರ್ಗಗಳ ಯಜಮಾನ ಕುಟುಂಬಗಳ ಮಾತ ಕೂಡಿಂಚಿತ್ತಿನ ಸರ್ವ ಸತ್ಭಕ್ತಿಯರಿಗಳ ನಮಕ್ಕೆ ಬರ್ಪಿಂಚಿತ್ತಿ ಕಷ್ಟ ನಷ್ಟ ಗಂಡಾಂತರ ಗ್ರಹಚಾರದ ದಶದೋಷನು ಮಾತ ದೇವರ ಪರಿಹಾರ ಮುಡುಪಾದು ಕಾಲುಡು ಕಾಮ್ಯುಡು ಕರ್ಮುಡು ಬರ್ಪಿಂಚಿತ್ತಿ ಅಕಾಲ ಮೃತ್ಯು ಮಾನದೋಷ ಅಗ್ನಿಭಯ ರಾಜಭಯ ಚೋರಭಯ ಭೂತಭಯ ಪ್ರೇತಭಯ ಪುನಃ ದುಃಖ ದುರಿತ ದಾರಿದ್ರ್ಯನ ಮಾತ ದೇವರ ದೂರ ಮಲ್ಪಾದಿ ಈ ಭೂಮಿದಕ್ಕೆ ಸರ್ವ ಜೀವರಾಶಿಯ ಸುಖಿಯಾದ ಬಾಳು ಲೆಕ್ಕ ನಮ್ಮ ಊರುಗಳ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮಗಳ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯಗಳ ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರಗಳ ದುರ್ಭಿಕ್ಷಣ ದೇವರ ದೂರ ಮಲ್ಪಾದ ಸುಭೀಕ್ಷಣ ಫಲಪ್ರಾಪ್ತಿ ಮಲ್ಪಡು ಅಂಚನೆ ಮೂಳು ಇನಿ ಸೇವಾ ಸಂಕಲ್ಪವಂತನಿಗಳು ದಾನದಾನ ಮನಸ್ಸಿನ ಸಂಕಲ್ಪವಂತನಿಗೆ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಪೂಜಾ ಸಂಕಲ್ಪದ ಬ್ರಹ್ಮಾರ್ಪಣೆ ಮಲ್ಪರ ಆ ಪ್ರಸಾದವನ್ನು ಪಡೆಪರ ಅವು ಸಾಕ್ಷಾತ್ ನಿಖಿಲಿಗೆ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಪೂಜೆದ ಪುಣ್ಯದ ಫಲ ಸಿದ್ಧಿಯಾವಡು ನಿಖಲ ಮಾತ ಮನಸ್ಸದ ಆಶಯ ಆಕಾಂಕ್ಷೆ ಇಷ್ಟಾರ್ಥನು ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಪಡೆಂದು ನಮ್ಮ ಆ ಭಗವಂತನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಲ್ಪನೆ ಅಂಚನೆ ಆ ಪರಮಾತ್ಮೆ ಈ ಒಂದು ಕ್ಷೇತ್ರದ ಜೀರ್ಣೋದ್ಧಾರದ ಕಾರ್ಯ ಬಾಲ್ಯಾತಿ ಪ್ರಗತಿಯುಳ್ಳು ಅವು ನಮ್ಮ ಮಾತೆಗಳ ಆಶಯ ನನ್ನ ದುಂಬಾತೆ ಬಹುಶಃ ಈ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಪೂಜೆ ಪುನಃ ಪುರ್ತುಡು ದೇವರನ್ನ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಬ್ರಹ್ಮಕಲಶ ಆದ ಈ ಪೂಜೆ ಮಲ್ಪುನ ಯೋಗನ ಭಗವಂತೆ ನಮ್ಮ ಪಾಲಿಗೆ ಮಾತ ಒದಗಾದ ಕೊರಡೆ ಅಂಜನೆ ನಮ್ಮ ಇನಿಂಚವಾದ ಇಂಚ ಭಕ್ತಿಯರು ಸೇರಿದನ ಇಂಚೇನೆ ನಮ್ಮ ಕಣ್ಣುಲು ಕೂಡ ಇಂಚಕ್ಕೆ ಸಾಕ್ಷಿ ಹಾಕಬೇಕಾವಡೆ ಆ ಸುಯೋಗ ಅಮೃತ ಕಾಲ ನಮ್ಮ ಪಾಲಿಗೆ ಒದಗಡೆಂದು ಆ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರಲ್ಲ ಆ ಆದಿಶಕ್ತಿ ಚಾಮುಂಡೇಶ್ವರಿ ಅಪ್ಪಳೆಲ್ಲ ಅಪರಿವಾರ ಶಕ್ತಿಗಳ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮುಟ್ಟಲುಗ ಆ ಮೂಲಕ ಇನಿಮಲ್ಪ ಇಂಚಿತ್ತಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರನ್ನ ಪೂಜೆಗೆ ವಾವಾರೂಪಡು ಈ ಉತ್ಸವ ಸಂಪನ್ನ ಆದರೆ ಮುಲ್ಪದ ವಾರ್ಷಿಕೋತ್ಸವ ಸಂಪನ್ನ ಆದರೆ ತನು ಮನ ಧನ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪರೋಕ್ಷವಾದ ವಾವಾರೂಪಡು ಏನೇನು ಸೇವೆ ಮಾತ ಬಂದೆಲ್ಲ ಅಕಲಿಗೆ ಮಾತ ಅಕಲ ಸೇವೆದ ಫಲ ಅರ್ಥಪೂರ್ಣವಾದ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮುಲ್ಪಾದ ಹೊರಡೆಂದು ಆ ಭಗವಂತನ ಒಂದು ಚಿತ್ತಿ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಆರಾಧ್ಯ ದೇವತಾ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಪಾದಾರವಿಂದೆ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀಮದ್ರಾಮ ರಮಣ ಹರಿ ಗೋವಿಂದಾನ್ನಿ ಗೋವಿಂದ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಯಾನೇ ಗಾನೇ ಚ ಪಾಪಾನಿ ಚರ್ಮಾನಿ ನರಕುಟಾನಿ ಚ ತಾನೇ ತಾನೇ ವಿದಶ್ಯಂತೆ ಪ್ರದಕ್ಷಿಣಂ ಪದೇ ಪದೇ ಪಾಪೋಹಂ ಪಾಪಕರ್ಮ ಪಾಪಾತ್ಮ ಪಾಪ ಸಂಭವ ರಾಘವಾಂ ಕೃಷ್ಣಾದೇವ ಶರಣಂ ನಾಸ್ತಿ ಶರಣಂ
Thank you.